ले काका, स्कूल जात हंव गा। तोर बैग उग कहाँ हे बे? साले उहाँ का घूमे जात हे? अगा, अभी प्रोजेक्ट पेपर चलत ना। चल छोड़ हटा, तोर टाइमिंग टेबल आज नहीं बे। साले दिन अउ रात घूमत रहिथे घर में, एको कन नहीं पढ़े। अगा काका, वो टाइमिंग टेबल नहीं गा, टाइम टेबल किथे, टाइम टेबल। वो नहीं आए ना गा, आही त मैं बताहूँ, ले जात हंव। सुन ना, आज पता करके आबे रे। ठीक है। अरे! हाँ, का होगे रे? अरे काका, तैं, वो घनसू कहाँ हे गा? स्कूल जात हंव कहिके अभीच्चे उही डहर गिस हवय, तैं कइसे बैग धर के जात हस? अगा पढ़े ल जात हन, बैग धर के नहीं जाहूँ, काला धर के जाहूँ गा? अरे तो टाइमिंग टेबल कब आही रे, पूछ के आबे तो। अगा वो टाइमिंग टेबल नहीं कहे, टाइम टेबल किथे, वो आ गे हे। हैं? मोर भतीजा टुरा ल किथंव साला नहीं आए, नहीं आए किथे। अगा तोर भतीजा स्कूल में रहिबे नहीं करत, कइसे पता चलही ओला? सुन ना, सुन ना, ओकर पेपर कब ले चालू हे? 20 तारीख से 32 तारीख तक चलही गा। ले गा, टाइम होत, मैं जात हूँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे, याद रे। का होगे? बताइस टाइम टेबल रे। बताही त तोला बताहूँ केहेंव ना गा। मैं बतावंव? जान डरे का काका? पूरा नहीं जाने, अभी चार ठन बाकी।